वाह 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 भाई वाह हेलो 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 चेक हेलो हेलो प्रणाम नमस्कार। हम गायक दीपक दिलदार थावे धाम धतिंगना जिला गोपालगंज बिहार तमाम भोजपुरी के सुने गुने वाला श्रोता रूपी गार्जियन हमार बानी हमें यही जैसे दोनों हाथ जोड़ के प्रणाम करो तनी आप सब दोनों हाथ उठा के दिलदारवा का आशीर्वाद बजा दी ताली बजा के तो भैया वाह प्रेम से बोल दी बखोरापुर वाली काली मैया की आरा के आयरन देवी की थाने वाली माई की वाह देखी गाना बजाने का माहौल एकदम बदल चुकल बा एकरा के ट्रेवल में थोड़ा कह बॉक्स के वॉल्यूम बढ़ा देवे के बाद अब ज्यादा हम कुछ ना कहो लेकिन ससुरारी जाई जाला न ससुरारी जब जाई जाला तो मेहरारू से पहले मान लो सास ससुर बात गोड़ लागे के परुनी जी कि हां वाइले मेहरारू लगे चल जेबो सब सिस्टम बा ऐसे एगो हम भजन गाए ओकरा बाद हमरा जीवन के जितना गाना रहल हिट सुन ले बनी रतिया कहां बीतौलो आधार कार्ड बनता एकर भातार ना मिली मर जाई ए रोज हे हर भइलो दू गो मर से प्यार कर लो यही से भई रिएक्शन बा बेवफा तोहरे चलते प्यार में बदनाम हो गईनी। जब मैंने गाना गाया रतिया कहां बीतौलो तो उस वक्त बिहार में नीतीश कुमार जी दारू बंद कर दी। जब दारू बंद करवाया मैंने उसके बाद आधार कार्ड भातार कार्ड बनाया। अब देखी बिहार में जमीन के सर्वे होता तो हमने जमीन सर्वे के जगह भातार सर्वे कराने का काम किया। तो टेक्निकली मैंने एंटीबायोटिक वाला काम करो सिचुएशन के माहौल के देख के ना तू चलब तो लोग तहारा के भूल जाए ऐसे आई ज्यादा समय ना एगो माई के भजन ओकरा बाद 1 2 3 चालू कर दो मशीन आ सैड सॉन्ग रवलो का आशीर्वाद से अभी भी एगो एक है हमारा सैड सॉन्ग इतिहास रचले बा बेवफा तोरे चलते प्यार में बदनाम हो गई नहीं। कितना लोग सुने पता नहीं एक बार हाथ उठा दे भैया हल्ला करके हो वाह कलंदर भैया सब लोग जुटल बा क्या बात है मियाज बनवेल संगीता जी बड़ा दिन पर ज्योति माही जी हम रउआ के बड़ी चाही जी मने अच्छा कलाकार हैं बड़ी हम सम्मान खरीदे देखी भाई हम कुछ बोल नहीं के चाहत तू लो हाला मत करे कलाकार है बड़ी प्यारा आवाज बा बड़ी सुंदर गावेली तो आज मिजाज बनले बा दिलदार है तो बहार है बहार है तो प्यार है नहीं तो सब बेकार है। एक बेर हाथ उठा के बोल सच्चे दरबार की